भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, अभी के रिपोर्ट में एक बहुत ही खास रिपोर्ट लेके आइल बनी जौन के भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के एक नया फिल्म से जुड़ल खबर बा, जना में हम बहुत सारा कुछ आप सबके बतावल बनी। तो चलिए आप सबके हम बता ही दी। पावर स्टार पवन सिंह के एक नया फिल्म आ रहा बा जौन की आपके सबसे पहले बता दी। पावर स्टार पवन सिंह के आज से 4-5 साल पहले एक फिल्म आइले ठोक देव। जी हाँ भैया, जौन की फिल्म के आप सब बहुत ही प्यार आशीर्वाद दिल रही। जी अभी वही फिल्म के पार्ट 2 यानी सीक्वल ठोक देव 2 जी अभी जॉन की फर्स्ट लुक जारी हो चुकल बा, आप सब डिस्प्ले पे देख सकते नहीं। जी अभी लेकिन एक खास बात, सबसे मेन बात जौन बा आपके हम बता दी। जी अभी ई जॉन पोस्टर आप सब फर्स्ट लुक देखनी है। जी अभी बात सही बा कि फर्स्ट लुक अभी सोशल मीडिया पे बहुत ज़्यादा मात्रा में वायरल बा और जे भी वायरल करता वो यह लिखता कि पवन सिंह एक नया फिल्म के साइन कईने है। जी हाँ भैया, ऐसा रिपोर्ट आ रहा बा सोशल मीडिया पर। लेकिन भैया सबसे हैरान करे वाला बात ई बा कि ये फिल्म के जौन पोस्टर आदमी देखता एकदम ऑफिशियल लग रहा बा। जी अब हो भी सकता ऑफिशियल, लेकिन हैरान करे वाला बात यह बा कि अभी तक ठोक देव 2 के कोनो ऑफिशियली अनाउंसमेंट आप सबके बीच नहीं खे भइल। जी अब कहीं भी सोशल मीडिया पे चाहे कहीं भी ऑफिशियली अनाउंसमेंट नहीं खे भइल अभी तक कि पवन सिंह ठोक देव 2 लेके आई है। जी अभी अनाउंसमेंट कोनो प्रकार के नहीं खे भइल, लेकिन भैया सोशल मीडिया पे ई ठोक देव 2 के फर्स्ट लुक भैया बहुत ज़्यादा मात्रा में वायरल हो चुकल बा। आप सब भी देख ले हो कि आप सबके भी लागल हो कि ऑफिशियल मतलब वायरल भइल बा यानी पवन सिंह साइन केल बा। लेकिन भैया हम मान सकतनी कि साइन भइल भी हो, लेकिन ये बात के खुलासा ऑफिशियली नहीं के भइल यानी ऑफिशियली अनाउंसमेंट अभी तक नहीं के भइल। आगे अगर फ्यूचर में ऑफिशियली अनाउंसमेंट होता तो भोजपुरिया समाज जरूर बताइए। अभी के यह रिपोर्ट रहा कि अभी ऑफिशियली अनाउंसमेंट नहीं के भइल कि पवन सिंह के ठोक देव 2 फिल्म आई, चाहे पवन सिंह साइन केल बा ऐसा अनाउंसमेंट नहीं के भइल। लेकिन सोशल मीडिया पे फर्स्ट लुक बहुत ज्यादा मात्रा में वायरल हो रहा बा। तो ये ठोक देव 2 के यह रिपोर्ट रहा जौन की बताइनी है हम कि ऑफिशियली अनाउंसमेंट नहीं के भाई, लेकिन फर्स्ट लुक बहुत ज़्यादा वायरल हो रहा बता। आप सब कमेंट बॉक्स में बताएं कि ये फर्स्ट लुक कैसा लागल और साथ ही साथ ये भी बताएं कि पवन सिंह के ठोक देव 2 आवे की चाहिए कि ना। आप सबके कार आए जरूर बताएं और चलते चलते वीडियो को लाइक करें, शेयर करें और भैया चैनल के जरूर सब्सक्राइब करें और घंटी पर जरूर दबा दें।